දේව කතා ගෝත්‍රික දඩයක්කාරියකගේ ස්වරූපයෙන් විද්‍යාමාන වන ශබරි දුර්ගා මෑණියන් කියන්නේ පාර්වති මෑණියන්ගේම තවත් එක් දුර්ගා ස්වරූපයක්. ඉන්දියාවේ විවිධ ගෝත්‍රික පිරිස් දුර්ගා මෑණියන් වන්දනා කරන්නේ මෙම ශබරි දුර්ගා ස්වරූපයෙන් බව සඳහන් වෙනවා. ශිව දෙවියන් විසින් අර්ජුනහට පශුපතාශ්‍රය ප්‍රදානය කිරීමට ප්‍රථම ඔහුව පරීක්ෂා කර බැලීමට සිය දඩයක්කාර ස්වරූපය වන කීරත අවතාරයෙන් අර්ජුන හමුවට යන විට පාර්වති මෑණියන්ද කීරති හෙවත් මෙම ශබරි දුර්ගා ස්වරූපයෙන් ශිව දෙවියන් සමග අර්ජුන වෙත පැමිණි බව සඳහන් වෙනවා. පසුව කෛලාශයට ආපසු යාමට පෙර කීරතේශ්වර සහ ශබරි දුර්ගා කෙටි කලක් වනයේ වාසය කරමින් ගෝත්‍රික ජනතාවට සංස්කෘත මන්ත්‍ර තන්ත්‍ර ආදිය ඔවුන්ගේ භාෂාවෙන් සරල කොට උගන්වන අතර පසුව ගෝත්‍රික ජනතාවගේ කුල දෙවියන් බවට පත්වෙනවා. එසේම පාර්වති මෑණියන්ගේම අංශු අවතාරයක් ලෙසින් සැලකෙන පරශුරාමගේ මෑණියන් වූ රේණුකා දේවියද මෙම ශබරි දුර්ගා ස්වරූපයෙන් පෙනී සිටින නිසා මෙම ශබරි දුර්ගා ස්වරූපය රේණුකා දේවී, එල්ලයි අම්මන්, යෙල්ලම්මා, තුල්ජා භවානී, ඒකවීරා සහ ත්වරිතා යන නාමයන්ගෙන් ඉන්දියාවේ විවිධ ප්‍රාන්තයන්හි වන්දනාවට පාත්‍ර වෙනවා. අඳුරු පැහැයකින් යුතු මේ ශබරි දුර්ගා මෑණියන් හිසට මොනර පිහාටද, ගෙලට ඔලිඳ මාලද, කයට සම්වලින් සහ ශාකපත්‍රවලින් සැකසුණු වස්ත්‍ර පැළඳ, දුන්නක් සහ ඊතලයක් දෑතෙහි දරාගෙන ගෝත්‍රික දඩයක්කාරියකගේ ස්වරූපයෙන් තමයි වැඩ ඉන්නේ. අනිත් දෙවි දේවතාවන් හා සැසඳීමේදී තම පිහිට අපේක්ෂා කරන බැතිමතුන්ට ඉතා ඉක්මනින්ම පිහිට ලබා දෙන දේව මාතාවක් විදිහටත් බැතිමතුන් පුදන ඉතාම කුඩා දෙයකින් උනත් සතුටට පත්වෙන දේව මාතාවක් විදිහටත් මේ ශබරි දුර්ගා මෑණියන්ව හඳුන්වන්න පුළුවන්. මෙතුමියගේ නාමය සිහි කළ පමණින්ම බැතිමතුන්ගේ සියලු දුක් දුරුවන බවද සියලු ධන සම්පත් පහළ වෙන බවද සඳහන් වෙනවා. ඉතින් අද දේවකතා YouTube නාලිකාවෙන් අපි ඔයාලට ගෙනාව මේ අතිශය බලගතු රහසිගත දාරිද්‍ර නාශක ශබරි දුර්ගා මන්ත්‍රය භාවිතා කරලා ඔයාගේ අතේ මිල මුදල් නැතිවීම, ණය ප්‍රශ්න, රැකියාවේ පඩිමදිවීම, කොච්චර හම්බ කරත් කිසිම ඉතිරියක් නැතිවීම වගේ ඕනෑම මුදල් සම්බන්ධ ගැටලුවකට ක්ෂණිකව විසඳුම් ලබා ගන්න පුළුවන්. අපි කියන විදිහටම ඔයා මේ මන්ත්‍රය ඇහුවොත් ඔයාගේ හැම සල්ලි ප්‍රශ්නයක්ම ඇස් ඉදිරියේම විසඳෙනවා ඔයාටම බලා ගන්න පුළුවන්. මුලින්ම ඔයා දවසේ පහසු වේලාවක පහසු ඉරියව්වකින් මේ මන්ත්‍රය අහන්න පටන් ගන්න. මන්ත්‍රය වාදනය වෙන්න පටන් ගන්නකොට ඔයාට වීඩියෝ එකේ බලන්න පුළුවන් ශබරි දුර්ගා මෑණියන් ලස්සන වනාන්තරයක වැඩ ඉන්න විදිය. මන්ත්‍රය අහනකොට ඔයා බොහොම භක්තියෙන් ඒ දිහා බලාගෙන තමයි අහන්න ඕනේ. ශබරි දුර්ගා මෑණියන් ඔයාගේ ඉස්සරහා ඉන්නවා කියලා හිතාගෙන හොඳට වීඩියෝ එක දිහා බලාගෙන ඒකට විතරක් අවධානය යොමු කරලා අහන්න. ඔයාගේ අවට දේවල් වලට අවධානය යොමු කරන්න එපා. ඔයා හෑන්ඩ් ෆ්‍රී එකකින් මන්ත්‍රය අහනවා නම් ගොඩාක් හොඳයි. මොකද එතකොට වෙන ශබ්ද බද්ද වලට අවධානය යන්නේ නැති නිසා. එහෙම අහන ගමන් ඔයාගේ හැම සල්ලි ප්‍රශ්නයක්ම ශබරි දුර්ගා මෑණියන්ට හිතින් කියලා ඒ ප්‍රශ්න විසඳ ගන්න උපකාර කරන්න කියලා ශබරි දුර්ගා මෑණියන්ගෙන් ඉල්ලන්න. එහෙම හිතින් කියනකොට ඔයාට පැටලෙනවා වගේ නම් ඔයාගේ මුදල් ප්‍රශ්නේ පහලින් කමෙන්ට් එකක් විදිහට දාලා ඒ දාපු කමෙන්ට් එක බලාගෙන ඔයාගේ ප්‍රශ්නේ ශබරි දුර්ගා මෑණියන්ට හිතින් කියන්න. ඒක ඔයාට පහසුවක් වේවි. ඒ වගේම ඔයාගේ ප්‍රශ්නේ විසඳුණාට පස්සේ දුප්පත් අසරණ කෙනෙක්ට පුළුවන් විදිහකට පොඩි හරි උපකාරයක් කරනවා කියලත් ශබරි දුර්ගා මෑණියන්ට පොරොන්දු වෙන්න. මේ විදිහට සම්පූර්ණ වීඩියෝම දිනකට එක්වර බැගින් දින 21ක් නොකඩවා ශ්‍රවණය කරන්න. මන්ත්‍රය 108 වාරයක් වාදනය වන නිසා මතක ඇතුව සම්පූර්ණ වීඩියෝම ශ්‍රවණය කරන්න. ඔයා මේ විදිහට කරනකොට ඔයා හිතන්නේවත් නැති විදිහට ඔයාගේ සල්ලි ප්‍රශ්න විසඳෙන්න ගන්නවා. නොහිතන වෙලාවක විශාල මුදලක් ලැබෙනවා මොනම විදිහකින් හරි. ඒක මන්ත්‍රය අහන මොහොතේ වෙන්නත් පුළුවන්. නැත්නම් අහලා ඉවර වුණාම වෙන්නත් පුළුවන්. නැත්නම් පහවදා වෙන්නත් පුළුවන්. නැත්නම් දවස් කිහිපයකින් වෙන්නත් පුළුවන්. ඒක තීරණය වෙන්නේ ඔයා කොයිතරම් ශබරි දුර්ගා මෑණියන්ව සහ මේ මන්ත්‍රය විශ්වාස කරනවද කියන එක මත. ඒ නිසා බොහොම සංසුන්ව සැහැල්ලුවෙන් වගේම භක්තියෙන් කලින් කිව්ව විදිහටම මේ මන්ත්‍රය ශ්‍රවණය කරන්න. කීයටවත් වරදින්න නැහැ. ඒක විශ්වාසයෙන් කියන්න පුළුවන්. ඒ වගේම අමතක නොකර මේ වගේ වටින වීඩියෝ හැමදාම ඔයාලට ගේන ලක්ෂ 7.5කට අධික දෙස් විදෙස් ප්‍රේක්ෂක සංඛ්‍යාවක් දිනපතා නරඹන දේවකතා YouTube නාලිකාව තාමත් ඔයා සබ්ස්ක්‍රයිබ් කරලා නැත්නම් දැන්ම අපිව සබ්ස්ක්‍රයිබ් කරලම මන්ත්‍රයට සමන් දීම ආරම්භ කරන්න. උතුම් ශ්‍රී ශබරි දුර්ගා මෑණියන්ගේ ආශිර්වාදයෙන් ඔබට සිතූ පැතූ සම්පත් ලැබී ඔබගේ ජීවිතය සතුටින් පිරුණු වාසනාවන්ත එකක් වේවායි කියා අප හදවතින්ම ප්‍රාර්ථනා කරනවා. ओम नमो शबरी दुर्गायै अस्माकं दारिद्र्यं
चिन्तय चिन्तय शीघ्रदनागं कुरु कुरु स्वाहा। ॐ नमो शबरिदुर्गायै अस्माकं दारिद्र्यं चिन्तय चिन्तय शीघ्रदनागं कुरु कुरु स्वाहा। ॐ नमो शबरिदुर्गायै अस्माकं दारिद्र्यं चिन्तय चिन्तय शीघ्रदनागं कुरु कुरु स्वाहा। ॐ नमो शबरिदुर्गायै अस्माकं दारिद्र्यं चिन्तय चिन्तय शीघ्रदनागं कुरु कुरु स्वाहा। ॐ नमो शबरिदुर्गायै अस्माकं दारिद्र्यं चिन्तय चिन्तय शीघ्रदनागं कुरु कुरु स्वाहा। ॐ नमो शबरिदुर्गायै अस्माकं दारिद्र्यं चिन्तय चिन्तय शीघ्रदनागं कुरु कुरु स्वाहा। ॐ नमो शबरिदुर्गायै अस्माकं दारिद्र्यं चिन्तय चिन्तय शीघ्रदनागं कुरु कुरु स्वाहा। ॐ नमो शबरिदुर्गायै अस्माकं दारिद्र्यं चिन्तय चिन्तय शीघ्रदनागं कुरु कुरु स्वाहा। ॐ नमो शबरिदुर्गायै अस्माकं दारिद्र्यं चिन्तय चिन्तय शीघ्रदनागं कुरु कुरु स्वाहा। ॐ नमो शबरिदुर्गायै अस्माकं दारिद्र्यं चिन्तय चिन्तय शीघ्रदनागं कुरु कुरु स्वाहा। ॐ नमो शबरिदुर्गायै अस्माकं दारिद्र्यं चिन्तय चिन्तय शीघ्रदनागं कुरु कुरु स्वाहा। ॐ नमो शबरिदुर्गायै अस्माकं दारिद्र्यं चिन्तय चिन्तय शीघ्रदनागं कुरु कुरु स्वाहा। ॐ नमो शबरिदुर्गायै अस्माकं दारिद्र्यं चिन्तय चिन्तय शीघ्रदनागं कुरु कुरु स्वाहा। ॐ नमो शबरिदुर्गायै अस्माकं दारिद्र्यं चिन्तय चिन्तय शीघ्रदनागं कुरु कुरु स्वाहा। ॐ नमो शबरिदुर्गायै अस्माकं दारिद्र्यं चिन्तय चिन्तय शीघ्रदनागं कुरु कुरु स्वाहा। ॐ नमो शबरिदुर्गायै अस्माकं दारिद्र्यं चिन्तय चिन्तय शीघ्रदनागं कुरु कुरु स्वाहा। ॐ नमो शबरिदुर्गायै अस्माकं दारिद्र्यं चिन्तय चिन्तय शीघ्रदनागं कुरु कुरु स्वाहा। ॐ नमो शबरिदुर्गायै अस्माकं दारिद्र्यं चिन्तय चिन्तय शीघ्रदनागं कुरु कुरु स्वाहा। ॐ नमो शबरिदुर्गायै अस्माकं दारिद्र्यं चिन्तय चिन्तय शीघ्रदनागं कुरु कुरु स्वाहा। ॐ नमो शबरिदुर्गायै अस्माकं दारिद्र्यं चिन्तय चिन्तय शीघ्रदनागं कुरु कुरु स्वाहा। ॐ नमो शबरिदुर्गायै अस्माकं दारिद्र्यं चिन्तय चिन्तय शीघ्रदनागं कुरु कुरु स्वाहा। ॐ नमो शबरिदुर्गायै अस्माकं दारिद्र्यं चिन्तय चिन्तय शीघ्रदनागं कुरु कुरु स्वाहा। ॐ नमो शबरिदुर्गायै अस्माकं दारिद्र्यं चिन्तय चिन्तय शीघ्रदनागं कुरु कुरु स्वाहा। ॐ नमो शबरिदुर्गायै अस्माकं दारिद्र्यं चिन्तय चिन्तय शीघ्रदनागं
कुरु कुरु स्वाहा। ॐ नमो शबरिदुर्गायै अस्माकं दारिद्र्यं चिन्दय चिन्दय शीघ्रदनागं कुरु कुरु स्वाहा। ॐ नमो शबरिदुर्गायै अस्माकं दारिद्र्यं चिन्दय चिन्दय शीघ्रदनागं कुरु कुरु स्वाहा। ॐ नमो शबरिदुर्गायै अस्माकं दारिद्र्यं चिन्दय चिन्दय शीघ्रदनागं कुरु कुरु स्वाहा। ॐ नमो शबरिदुर्गायै अस्माकं दारिद्र्यं चिन्दय चिन्दय शीघ्रदनागं कुरु कुरु स्वाहा। ॐ नमो शबरिदुर्गायै अस्माकं दारिद्र्यं चिन्दय चिन्दय शीघ्रदनागं कुरु कुरु स्वाहा। ॐ नमो शबरिदुर्गायै अस्माकं दारिद्र्यं चिन्दय चिन्दय शीघ्रदनागं कुरु कुरु स्वाहा। ॐ नमो शबरिदुर्गायै अस्माकं दारिद्र्यं चिन्दय चिन्दय शीघ्रदनागं कुरु कुरु स्वाहा। ॐ नमो शबरिदुर्गायै अस्माकं दारिद्र्यं चिन्दय चिन्दय शीघ्रदनागं कुरु कुरु स्वाहा। ॐ नमो शबरिदुर्गायै अस्माकं दारिद्र्यं चिन्दय चिन्दय शीघ्रदनागं कुरु कुरु स्वाहा। ॐ नमो शबरिदुर्गायै अस्माकं दारिद्र्यं चिन्दय चिन्दय शीघ्रदनागं कुरु कुरु स्वाहा। ॐ नमो शबरिदुर्गायै अस्माकं दारिद्र्यं चिन्दय चिन्दय शीघ्रदनागं कुरु कुरु स्वाहा। ॐ नमो शबरिदुर्गायै अस्माकं दारिद्र्यं चिन्दय चिन्दय शीघ्रदनागं कुरु कुरु स्वाहा। ॐ नमो शबरिदुर्गायै अस्माकं दारिद्र्यं चिन्दय चिन्दय शीघ्रदनागं कुरु कुरु स्वाहा। ॐ नमो शबरिदुर्गायै अस्माकं दारिद्र्यं चिन्दय चिन्दय शीघ्रदनागं कुरु कुरु स्वाहा। ॐ नमो शबरिदुर्गायै अस्माकं दारिद्र्यं चिन्दय चिन्दय शीघ्रदनागं कुरु कुरु स्वाहा। ॐ नमो शबरिदुर्गायै अस्माकं दारिद्र्यं चिन्दय चिन्दय शीघ्रदनागं कुरु कुरु स्वाहा। ॐ नमो शबरिदुर्गायै अस्माकं दारिद्र्यं चिन्दय चिन्दय शीघ्रदनागं कुरु कुरु स्वाहा। ॐ नमो शबरिदुर्गायै अस्माकं दारिद्र्यं चिन्दय चिन्दय शीघ्रदनागं कुरु कुरु स्वाहा। ॐ नमो शबरिदुर्गायै अस्माकं दारिद्र्यं चिन्दय चिन्दय शीघ्रदनागं कुरु कुरु स्वाहा। ॐ नमो शबरिदुर्गायै अस्माकं दारिद्र्यं चिन्दय चिन्दय शीघ्रदनागं कुरु कुरु स्वाहा। ॐ नमो शबरिदुर्गायै अस्माकं दारिद्र्यं चिन्दय चिन्दय शीघ्रदनागं कुरु कुरु स्वाहा। ॐ नमो शबरिदुर्गायै अस्माकं दारिद्र्यं चिन्दय चिन्दय शीघ्रदनागं कुरु कुरु स्वाहा। ॐ नमो शबरिदुर्गायै अस्माकं दारिद्र्यं चिन्दय चिन्दय शीघ्रदनागं कुरु कुरु स्वाहा।
ॐ नमो शबरिदुर्गायै अस्माकं दारिद्र्यं चिन्तय चिन्तय शीघ्रदनागं कुरु कुरु स्वाहा। ॐ नमो शबरिदुर्गायै अस्माकं दारिद्र्यं चिन्तय चिन्तय शीघ्रदनागं कुरु कुरु स्वाहा। ॐ नमो शबरिदुर्गायै अस्माकं दारिद्र्यं चिन्तय चिन्तय शीघ्रदनागं कुरु कुरु स्वाहा। ॐ नमो शबरिदुर्गायै अस्माकं दारिद्र्यं चिन्तय चिन्तय शीघ्रदनागं कुरु कुरु स्वाहा। ॐ नमो शबरिदुर्गायै अस्माकं दारिद्र्यं चिन्तय चिन्तय शीघ्रदनागं कुरु कुरु स्वाहा। ॐ नमो शबरिदुर्गायै अस्माकं दारिद्र्यं चिन्तय चिन्तय शीघ्रदनागं कुरु कुरु स्वाहा। ॐ नमो शबरिदुर्गायै अस्माकं दारिद्र्यं चिन्तय चिन्तय शीघ्रदनागं कुरु कुरु स्वाहा। ॐ नमो शबरिदुर्गायै अस्माकं दारिद्र्यं चिन्तय चिन्तय शीघ्रदनागं कुरु कुरु स्वाहा। ॐ नमो शबरिदुर्गायै अस्माकं दारिद्र्यं चिन्तय चिन्तय शीघ्रदनागं कुरु कुरु स्वाहा। ॐ नमो शबरिदुर्गायै अस्माकं दारिद्र्यं चिन्तय चिन्तय शीघ्रदनागं कुरु कुरु स्वाहा। ॐ नमो शबरिदुर्गायै अस्माकं दारिद्र्यं चिन्तय चिन्तय शीघ्रदनागं कुरु कुरु स्वाहा। ॐ नमो शबरिदुर्गायै अस्माकं दारिद्र्यं चिन्तय चिन्तय शीघ्रदनागं कुरु कुरु स्वाहा। ॐ नमो शबरिदुर्गायै अस्माकं दारिद्र्यं चिन्तय चिन्तय शीघ्रदनागं कुरु कुरु स्वाहा। ॐ नमो शबरिदुर्गायै अस्माकं दारिद्र्यं चिन्तय चिन्तय शीघ्रदनागं कुरु कुरु स्वाहा। ॐ नमो शबरिदुर्गायै अस्माकं दारिद्र्यं चिन्तय चिन्तय शीघ्रदनागं कुरु कुरु स्वाहा। ॐ नमो शबरिदुर्गायै अस्माकं दारिद्र्यं चिन्तय चिन्तय शीघ्रदनागं कुरु कुरु स्वाहा। ॐ नमो शबरिदुर्गायै अस्माकं दारिद्र्यं चिन्तय चिन्तय शीघ्रदनागं कुरु कुरु स्वाहा। ॐ नमो शबरिदुर्गायै अस्माकं दारिद्र्यं चिन्तय चिन्तय शीघ्रदनागं कुरु कुरु स्वाहा। ॐ नमो शबरिदुर्गायै अस्माकं दारिद्र्यं चिन्तय चिन्तय शीघ्रदनागं कुरु कुरु स्वाहा। ॐ नमो शबरिदुर्गायै अस्माकं दारिद्र्यं चिन्तय चिन्तय शीघ्रदनागं कुरु कुरु स्वाहा। ॐ नमो शबरिदुर्गायै अस्माकं दारिद्र्यं चिन्तय चिन्तय शीघ्रदनागं कुरु कुरु स्वाहा। ॐ नमो शबरिदुर्गायै अस्माकं दारिद्र्यं चिन्तय चिन्तय शीघ्रदनागं कुरु कुरु स्वाहा। ॐ नमो शबरिदुर्गायै अस्माकं दारिद्र्यं चिन्तय चिन्तय शीघ्रदनागं कुरु कुरु स्वाहा। ॐ नमो शबरिदुर्गायै
अस्माकं दारिद्र्यं चिन्तय चिन्तय शीघ्रदनागं कुरु कुरु स्वाहा। ॐ नमो शबरिदुर्गायै अस्माकं दारिद्र्यं चिन्तय चिन्तय शीघ्रदनागं कुरु कुरु स्वाहा। ॐ नमो शबरिदुर्गायै अस्माकं दारिद्र्यं चिन्तय चिन्तय शीघ्रदनागं कुरु कुरु स्वाहा। ॐ नमो शबरिदुर्गायै अस्माकं दारिद्र्यं चिन्तय चिन्तय शीघ्रदनागं कुरु कुरु स्वाहा। ॐ नमो शबरिदुर्गायै अस्माकं दारिद्र्यं चिन्तय चिन्तय शीघ्रदनागं कुरु कुरु स्वाहा। ॐ नमो शबरिदुर्गायै अस्माकं दारिद्र्यं चिन्तय चिन्तय शीघ्रदनागं कुरु कुरु स्वाहा। ॐ नमो शबरिदुर्गायै अस्माकं दारिद्र्यं चिन्तय चिन्तय शीघ्रदनागं कुरु कुरु स्वाहा। ॐ नमो शबरिदुर्गायै अस्माकं दारिद्र्यं चिन्तय चिन्तय शीघ्रदनागं कुरु कुरु स्वाहा। ॐ नमो शबरिदुर्गायै अस्माकं दारिद्र्यं चिन्तय चिन्तय शीघ्रदनागं कुरु कुरु स्वाहा। ॐ नमो शबरिदुर्गायै अस्माकं दारिद्र्यं चिन्तय चिन्तय शीघ्रदनागं कुरु कुरु स्वाहा। ॐ नमो शबरिदुर्गायै अस्माकं दारिद्र्यं चिन्तय चिन्तय शीघ्रदनागं कुरु कुरु स्वाहा। ॐ नमो शबरिदुर्गायै अस्माकं दारिद्र्यं चिन्तय चिन्तय शीघ्रदनागं कुरु कुरु स्वाहा। ॐ नमो शबरिदुर्गायै अस्माकं दारिद्र्यं चिन्तय चिन्तय शीघ्रदनागं कुरु कुरु स्वाहा। ॐ नमो शबरिदुर्गायै अस्माकं दारिद्र्यं चिन्तय चिन्तय शीघ्रदनागं कुरु कुरु स्वाहा। ॐ नमो शबरिदुर्गायै अस्माकं दारिद्र्यं चिन्तय चिन्तय शीघ्रदनागं कुरु कुरु स्वाहा। ॐ नमो शबरिदुर्गायै अस्माकं दारिद्र्यं चिन्तय चिन्तय शीघ्रदनागं कुरु कुरु स्वाहा। ॐ नमो शबरिदुर्गायै अस्माकं दारिद्र्यं चिन्तय चिन्तय शीघ्रदनागं कुरु कुरु स्वाहा। ॐ नमो शबरिदुर्गायै अस्माकं दारिद्र्यं चिन्तय चिन्तय शीघ्रदनागं कुरु कुरु स्वाहा। ॐ नमो शबरिदुर्गायै अस्माकं दारिद्र्यं चिन्तय चिन्तय शीघ्रदनागं कुरु कुरु स्वाहा। ॐ नमो शबरिदुर्गायै अस्माकं दारिद्र्यं चिन्तय चिन्तय शीघ्रदनागं कुरु कुरु स्वाहा। ॐ नमो शबरिदुर्गायै अस्माकं दारिद्र्यं चिन्तय चिन्तय शीघ्रदनागं कुरु कुरु स्वाहा। ॐ नमो शबरिदुर्गायै अस्माकं दारिद्र्यं चिन्तय चिन्तय शीघ्रदनागं कुरु कुरु स्वाहा। ॐ नमो शबरिदुर्गायै अस्माकं दारिद्र्यं चिन्तय चिन्तय शीघ्रदनागं कुरु कुरु स्वाहा। ॐ नमो शबरिदुर्गायै अस्माकं दारिद्र्यं
चिन्तय चिन्तय शीघ्रदनागं कुरु कुरु स्वाहा। ॐ नमो शबरिदुर्गायै अस्माकं दारिद्र्यं चिन्तय चिन्तय शीघ्रदनागं कुरु कुरु स्वाहा। ॐ नमो शबरिदुर्गायै अस्माकं दारिद्र्यं चिन्तय चिन्तय शीघ्रदनागं कुरु कुरु स्वाहा। ॐ नमो शबरिदुर्गायै अस्माकं दारिद्र्यं चिन्तय चिन्तय शीघ्रदनागं कुरु कुरु स्वाहा। ॐ नमो शबरिदुर्गायै अस्माकं दारिद्र्यं चिन्तय चिन्तय शीघ्रदनागं कुरु कुरु स्वाहा। ॐ नमो शबरिदुर्गायै अस्माकं दारिद्र्यं चिन्तय चिन्तय शीघ्रदनागं कुरु कुरु स्वाहा। ॐ नमो शबरिदुर्गायै अस्माकं दारिद्र्यं चिन्तय चिन्तय शीघ्रदनागं कुरु कुरु स्वाहा। ॐ नमो शबरिदुर्गायै अस्माकं दारिद्र्यं चिन्तय चिन्तय शीघ्रदनागं कुरु कुरु स्वाहा। ॐ नमो शबरिदुर्गायै अस्माकं दारिद्र्यं चिन्तय चिन्तय शीघ्रदनागं कुरु कुरु स्वाहा। ॐ नमो शबरिदुर्गायै अस्माकं दारिद्र्यं चिन्तय चिन्तय शीघ्रदनागं कुरु कुरु स्वाहा। ॐ नमो शबरिदुर्गायै अस्माकं दारिद्र्यं चिन्तय चिन्तय शीघ्रदनागं कुरु कुरु स्वाहा। ॐ नमो शबरिदुर्गायै अस्माकं दारिद्र्यं चिन्तय चिन्तय शीघ्रदनागं कुरु कुरु स्वाहा। ॐ नमो शबरिदुर्गायै अस्माकं दारिद्र्यं चिन्तय चिन्तय शीघ्रदनागं कुरु कुरु स्वाहा। ॐ नमो शबरिदुर्गायै अस्माकं दारिद्र्यं चिन्तय चिन्तय शीघ्रदनागं कुरु कुरु स्वाहा। ॐ नमो शबरिदुर्गायै अस्माकं दारिद्र्यं चिन्तय चिन्तय शीघ्रदनागं कुरु कुरु स्वाहा।